नमस्कार संगवारी हो, स्वागत है आप सबके हमन के चैनल में। तो संगी हो, आज के वीडियो में हमन बात करबो प्रकाश अवस्थी जी के बारे में। तो एकर कौन कौन से नया फिल्म आत हे, तेकर डिटेल देबो संगी हो। तो वीडियो ला लास्ट तक जरूर देखिए। आप मन से हाथ जोड़ के निवेदन हवय कि चैनल में नया हवा त चैनल सब्सक्राइब जरूर करिए। चला वीडियो स्टार्ट करथन। तो संगी हो, सबसे पहली एकर फिल्म होइया हवय मया होगे रे, जो कि 29 अगस्त 2022 के आप मन ला देखे बर मिल जही, जेमा के कलाकार हवय प्रकाश अवस्थी, भूपेश चौहान अउ सोनाली सहारे। संगी हो, फिल्म के ट्रेलर वगैरह अभी कुछ रिलीज नहीं होए, बस गाना, एक दो ठो गाना रिलीज हो चुके हवय। त संगी हो, फिल्म के आप मन कतका इंतजार करत हवा, तेला आप मन कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताहा। संगी हो, मैं तो ये फिल्म के बहुत बेसब्री से इंतजार करत हवं, काबर कि फिल्म के पोस्टर ल ही देख के लगत हवय कि फिल्म कुछ मजेदार होही। संगी हो, फिल्म में कॉमेडी दिखी अउ तड़का दिखी संगी हो, एक्शन के। त संगी हो, चला अगले फिल्म के ओर बढ़थन। त संगी हो, मया होगे रे फिल्म ल देखे जात हनी, तेला कमेंट बॉक्स में जरूर बताहा। एकर बाद आथे संगी हो डेढ़ हुसियार, जेला प्रकाश अवस्थी जी बनात हवय। खुद एमा के निर्देशक निर्माता हवय प्रकाश अवस्थी जी ह। संगी हो, ये फिल्म पूरा कॉमेडी रही, जेमा कि प्रकाश अवस्थी जी ह एक चपरासी के रोल निभाही। संगी हो, ये फिल्म म कलाकार हवय प्रकाश अवस्थी, नानी तिवारी, पूरन, उपासना वैष्णव। संगी हो, फिल्म कब तक आही, एकर तो अभी कोई अनाउंसमेंट नहीं होए, काबर कि ये फिल्म के जो पोस्टर हवय, वो बहुत पहली के लॉन्च हो चुके हवय, लेकिन अभी एकर बारे में कोई नया अपडेट सामने नहीं आए। तो जब भी सामने आही, तब भी आप मन ला हमन के चैनल में अपडेट मिल जाही। तो संगी हो, अगले ओर बढ़थन। तो संगी हो, मया बनाए रहिसे सतीश जैन जी के, जेमा प्रकाश अवस्थी जी रहिसे, अउ मया 2 में प्रकाश अवस्थी खुद बनाए रहिसे मया 2, जो कि बहुत बड़े हिट हो रहिसे। एकर बाद लेके आही संगी हो मया 3। संगी हो, जी हाँ, आप मन ला बताना चाहत हवं, मया 3 के शूटिंग लगभग पूरा होने वाला हवय, लेकिन यह कब तक आही, एकर तो अभी कोई ओरिजिनल रिलीज डेट सामने नहीं आए, लेकिन जब भी एकर रिलीज डेट सामने आही, तब आप मन ला हमन के चैनल में अपडेट मिल जही। तो संगी हो, तीनों फिल्म में से कौन फिल्म ला आप मन देखना चाहत हवा, तेला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताहा कि कौन सा फिल्म के आप मन बेसब्री से इंतजार करत हा तेला। तो संगी हो, छत्तीसगढ़ी के हर नया नया फिल्म के जानकारी आप मन ला हमन के चैनल में मिलत रथे, त चैनल सब्सक्राइब जरूर करिहा। फिर मिलथन अगले वीडियो में कुछ अउ नए फिल्म के जानकारी लेके। जय।